और इति बर देखो संगवारी हो, हमर घर ना आमा लाए लल्ली मन अभी बीन के, मैं रहूँ पूरा 9 दिन ले माँ घर जंवारा बोआत संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, चलो वीडियो स्टार्ट करथन। और इति बर देखो, ए ले लाली, ए देख। और इति बर देखो संगवारी हो, हमर घर ना आमा लाए लल्ली मन अभी बीन के, तेन ला नीछत हे वे दे खाए बर, वो हाथ देखो। बीन के नहीं लाहन, खुशबू मन के आमा हे। गिरा के लाओ। तोड़ के लाने हैं। आई, तोड़ के लागे थे, नोनी आए मगर बैठे रहो। अभी देखो, मगर सगा हे, भांचा हे बड़े वाले। अभी ना, एकर बुआ के बेटी हरे, नोनी हरे। अब मैं भी खा संगवारी हो आमा, एकदम मस्त मीठा हे, कलमी हे। चार नमक मिर्ची लगा। कलमी आमा रे। अब मैं ना अभी जाहूँ गाँव, फिर रेडी नहीं हो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मैं अभी यहाँ हूँ नीचे में, ऊपर में लल्ली मन बैठे आमा खाते, और मैं भी यहाँ खाते छो संगवारी हो आमा। दो ठन होगे मस्त, कलमी आमा मस्त मीठा हे। और भांचा मन आहे ना, काबर कि हमर घर ना बताओ, बछरू देखाओ ना संगवारी हो, एकर पहले वाले वीडियो में देखे हो, त मस्त हमर घर ना बछरू आहे छोटे ले, त ओकरे बर ना पेउस बनाहन, त भांचा मन ला बुलाए हन खाए बर, आहू कहिके दीदी बुलाए, त दीदी मन नहीं हे। हाव। और इति बर ना मैं बनात हूँ भात। अभी दोपहर के टाइम हो गई संगवारी हो, और मस्त मैं एक नंबर हैप्पी हूँ, मस्त प्रेम से खाना गाँव जाऊँ संगवारी हो। और ऐसे तो माँ घर जात हूँ, अब पता चल जी काबर जात हूँ बिना माँ घर जाऊँ तक संगवारी हो। तो चलो अभी फिर पैकिंग वैकिंग कर रहा हूँ, अभी दिखाऊँ आप मन ला, खाना बनात हूँ ना संगवारी हो। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो, फिर मिलता हूँ आप मन ला। संगवारी हो, मैं हूँ रेडी अब जाए बर माँ घर। और हमर घर ना कुछ बनाए संगवारी तो दिखात हूँ, मतलब कुछ स्पेशल हरे, मतलब बताए भी हूँ वीडियो में का बनी हे ना। और इति बर देखो मजे से बनी, अभी हेरो संगवारी हो गरम गरम मस्त, मासी मीठा को जैसे बहुत ज़्यादा हो गई। तो संगवारी हो देखो इतना मस्त प्यारा हे, का हरे संगवारी हो बताओ, फिर भी मैं बता देता हूँ। ये हरे प्योस गाय के संगवारी हो जो बने हेवे, तेला भी भितरा देथों, मतलब दिखाए बर के निकाले हों। और फिर अब ना मैं ह जाने वाला हूँ माँ घर संगवारी हो, तो आप मन ला मिलहूँ वहीं जे संगवारी हो। मैं रेडी और इति देखो मोर सामान पूरा निकल गए हे, गाँव जात हन त। और भांचा मन तीन मन वही जावत हेवे, अब हमू मन ह जाए बर निकलबो। चल ना, और इति बर पानी छनकत भी दिखत हे, रुके हवन अभी। पानी थोड़ा से छनके के चालू हो गई। चल ना, ज्यादा नहीं गिरत हे। इति बर जात भांचा मन हो देखो माँ, पापा। ओ मन रात रुक जाओ कहा था, यहाँ नहीं रुकत हे। छोड़ दिस पानी हे, दे छनकत रिस तेन ह। हम मन अब निकलबो संगवारी हो, नीचे जाए के बाद मिलहूँ माँ मन घर। तो संगवारी हो, अभी फिर हाँ, फाइनली मैं आ गो हूँ माँ घर। मतलब बहुत समय हो गए संगवारी हो माँ घर आए मोला, सबके साथ बैठे रहूँ, दीदी उदी मन भी आए हे त मतलब सबके साथ बैठे बैठे रहूँ। और ना माँ घर में काबर आहूँ बतात हूँ आप मन ला कि माँ घर ना जंवारा बोआत हे संगवारी हो। त आहूँ माँ घर, त कल से नवरात्रि स्टार्ट होने वाला है और आज ना बिरही फिंजोही, त मैं आहूँ और हो सके तो छोड़ के जाही अभी कुछ टाइम के बाद ओहा। और मैं रहूँ पूरा 9 दिन ले माँ घर जंवारा बोआत हे संगवारी हो, ओखरे सेती आहूँ माँ घर में ह। और कल मस्त नवरात्रि चालू होही, त जम्मो संगवारी मन ला हैप्पी नवरात्रि। और माता रानी सबके मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। त बिरही फिंजोही ना, ओला दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। और फिर दिखाहूँ पूरा 9 दिन, मतलब मोर माँ घर के सब जंवारा वगैरह जो भी होही, तेला दिखाहूँ। त अपन पूरा वीडियो ला एंजॉय करू संगवारी हो, और हर दिन के वीडियो ला मस्त देखू, मस्त से अच्छा से संगवारी हो, बिना स्किप करे पूरा। त चलो अब मिलथों संगवारी हो, फिर ब्लॉग में बनाओ। मैं घर डहर बारी तरफ आए हूँ संगवारी हो, तो बनात हूँ वीडियो। ऊपर में, ऊपर में चल, ऊपर। वो वाले बाहरी लाबे माँ, वो वाले नीले वाले बाहरी लाबे। एकर बाद आरती पूजा करके नारियल रखो, फिर भांगना चालू हो जाए। संगवारी हो, यही पिंजई के काम हो गे और का ना, बहुत ज़्यादा रात हो गे आज और सब झन लगभग बहुत सो भी गे हे और जागत भी हे, काबर कि बहुत टाइम भी हो गे संगवारी हो, दूध पिंजई त ओकरे वजह से आज के वीडियो ना छोटे से संगवारी हो, त अतने तक रखथों आज की वीडियो ला। और वीडियो कैसे लगी त लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। अब मिलथों संगवारी हो अगले वीडियो के साथ मस्त। यही के वीडियो रही संगवारी हो, मोर माँ घर के वीडियो अभी जितना दिन रहूँ ततना दिन। त वीडियो कैसे लगी कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त राधे राधे, शुभ रात्रि, बहुत रात हो गई संगवारी हो।